नहीं हो। हाँ। इस शिवरात्रि के पूजा के काका सामान लाबे हो, बतावा तो जरी, लिस्ट लिख ले। लिखा। बोला। बैर। ठीक। गजरा। ठीक। अबीर। ठीक। धतूरा के फार। ठीक। एगो बेल ले ले है। अच्छा, ठीक। बूट के झांगरी। अच्छा, और कुछ? आओ एगो सिंदूर भी ओरिया ले लिह तो। अच्छा, ठीक हो, और कुछ? हाँ, अब है ना, हम सहबै, हमरो ले लिहे सामान। अच्छा। लिखा। तोरो सामान है? हाँ। बोला, तू बोला। सेब, संतरा, अंगूर। अच्छा, बस इतने? और साबुदाना, दूध। अच्छा। और देखिए तो कुछ ऐसा हो तो ले लिहा तो। ई भगवान जी के पूजवा के तो सामान हमरा समझ में अइले। हाँ। ई तोर हमरा सामान में समझ में ना आबी थे। ई इतना सामान का सवेर ही से जहिना सहले रहबो, जहिना सवेर ही से का खैबा हो? तो खाबे ना, कामो तो करे के है हमरा, खाली सहलाई रहे के है? हाँ। पूजा उजा करके अपन खा पी के काम उम करित रहम। तो जहिना सहले न रह जहिना तो तू 3 बजे खाना खा है, आ जहिना सहले रहबा जहिना सवेर ही से खेबा? हाँ, हमरा कामो करे के रहा है, सवेरे ही से खाबे। तू एक काम कर ना, छोड़ हाँ। दे, तू तू सहले मत रह। काहे? हम पूजा कर लेबै। अच्छा। हम दिखा दियो कैसे पूजा होबे है। बड़ी से बड़ी हमरा भूख लगती ना, तो रात में हम आलू सिझा के दूध जोरे खा लेबै। तू रह दे। तू फरमाइश करी था तन सहले के, आऊ खाना है नवरात्रि के। हर चीजवा में आदत हो गेलो है तोरा। ना ना, तू रह दे, जा।